श्याम लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, हर जात विच, हर कौम विच कोई ना कोई संत होए। जियां सरदारें विच सारे कोला पैह्ले गुरु नानक देव होए, रविदास होया, कबीर होया, सूरदास होया। अलग-अलग कौमें विच, जातें विच परमात्मा जात पात नहीं दिखदा। साढ़े विच भी शिरोमणि संत धन्ना होया, संत दा शिरोमणि संत होया। अज्ज भी भोग लगदा ते नां धन्ने दा लैंदे न। जियां राजा बलि जिस वेले भगवान ने बामन रूप बनाया ते उन्हें सारा किश अपना देई ओड़ेआ, ते भगवान कृष्ण ने उसी वरदान देई ओड़ेआ, जा, तेरे कोला बड्डा दानी कोई नहीं। जिस वेले भी रक्षा सूत्र बनदे, जिन बदी बलि राजा दान बिंद्रो महा चला, कि बलि राजा दा मुकाबला तुसीं दो भगवान। भगवान ने बामन रूप विच राजा बलि गी सारे कोला उच्चा दानी बनाया। इयां गै साढ़े च अनपढ़, छोटी उम्र विच पिछले जन्में दे पुण्य कर्म कारण धन्ना कवि ऐ। पिछले जन्में दे पुण्य कर्म होन तां गै अगले जन्म विच गुरु शिक्षा पर बंदा चली सकदा ऐ। जे अपने आप गी मारी ओड़े, मरियै जियै ते जियै मरे, जींदा मरे ते मरियै जियै, जींदा मरे ते मरियै जियै, फिर गुरु प्राप्त होंदी पूरी कृपा ते भगवान दे दर्शन होंदे। संत जीवन बदली ओड़दे। संत और पारस दोनों में अंतर जान। पारस लोहे को सोना करे, संत कर ले आप समान। पारस लोहे गी सुन्ना बनाई सकदा ऐ, अपना रूप नहीं देई सकदा, पारस नहीं बनाई सकदा। लेकिन संत अपना रूप देई ओड़दा, अपने अंदर बनाई ओड़दा। कोई चोर जा करदा हा, ओह्दे पिच्छे पुलिस लगी, डरदा नस्सा करदा हा। अग्गें सत्संग होआ दा हा ते डरदा सत्संग च बेही गेआ। बैठा, पुलिस कोला डरदा। ते पुण्य कर्म पिछले जन्म दे ओह्दे होए, मन परमात्मा कन्नै, गुरु दे प्रवचनें कन्नै जुड़ी गेआ। ओह् जेह्ड़ा संत प्रवचन करा दा हा, ओह् प्रवचन करा दा हा, 28 प्रकार दे नरकें दा बखान करा दा हा। भाई, 28 प्रकार दे नरक होंदे, केह्ड़ा कर्म बुरा करे ते केह्ड़े नरक च बंदा जंदा। जेह्ड़ा पराई स्त्री गी बुरी दृष्टि कन्नै दिखदा, काम दृष्टि नै, केह्ड़े नरक च जंदा। जेह्ड़ा माता पिता गी मारदा ऐ, सतांदा ऐ, केह्ड़े नरक च जंदा। जेह्ड़ा चोरी करदा, केह्ड़े नरक च जंदा। जेह्ड़ा गौ हत्या करदा, केह्ड़े नरक च जंदा ऐ। जेह्ड़ा भ्राएं दा धन छीनी लैंदा ऐ, ओह् केह्ड़े नरक च जंदा ऐ। 28 प्रकार दे नरकें दा बखान करा दा हा ते चोर सुना दा हा। जिस वेले सत्संग मुक्की गेआ, पुलिस गी कोई पता नहीं लगा, चली गे लोक, चली गे, आरती होई गेई। ओह् उट्ठियै संत कोल गेआ, आखन लगा, "मिगी नाम दीक्षा।" ओह् बोलेआ, "कु'न ऐ तूं?" आखन लगा, "चोर, महाभारी डाकू, मैं तुंदा सत्संग सुनेआ, 28 प्रकार दे नरकें दा बखान कीता, केह्ड़े कर्म कन्नै केह्ड़ा नरक मिलदा अग्गें, मैं एह् सारे बुरे कर्म करना, मैं किन्ने नरक भोगङ?" तुसें एह् भी आखेआ कि जिस वेले कोई त्याग करे, पापी कोला पापी बंदा भी स्वर्गें जाई सकदा ऐ, ओह्दा भी परमात्मा दे गुरु कल्याण करी ओड़दे न, जे अग्गूं वासना नेईं करे। जिसलै गुरु नाम दीक्षा दिंदा, ओह्दे सारे पिछले पापें दी जिम्मेवारी लैंदा ऐ, उसी नाम दीक्षा दिंदा ऐ कि तेरे पिछले कीते दे माफ, अग्गूं दा नेईं करना। इक्कै बारी गंगा न्हाए ते मां गंगा तारी ओड़दी ऐ, जे अच्छी नजर कन्नै न्हवै, ते जे बुरी नजर कन्नै न्हवै, भामें 100 बारी न्हवै, भामें कुल्ला उठा पाए, रोज न्हवै, तां भी गंगा नहीं तार। गुरु जी, मैं निश्चय करना, मैं मुड़ियै कोई बुरा कर्म नहीं करगा, मिगी नाम दीक्षा देओ, मिगी बड़ा डर लगा। गुरु ने नाम दीक्षा दित्ती, "बच्चू, हुन चोरी निं करेआं, अच्छे कर्म करेआं, सच्च बोलेआं। सच्च बोलगा ते परमात्मा खुश होंदा ऐ। परमात्मा दा असली नाम सच्च ऐ कि सच्च तेरे अंदर जिसलै बड़ी जा ते समझी लै परमात्मा बड़ी जा। झूठ निं मारी।" आखन लगा, "ठीक।" आइयै घर नाम दीक्षा लेइयै बड़ा खुश। सवेरे घर आह्ली लगी आखन, "अज्ज कम्मै पर निं जाना?" आखन, "नेईं जाना।" "की?" उन्नै आखेआ, "गुरु बलाई आया, हून निं चोरी करनी।" तो आखन लगी, "बच्चे रुट्टी कुत्थूं खानी ऐ? जा फिर ध्याड़ी लाई आ।" आखन, "सारी उम्र हरामपुना कीता, मुफ्ता दी खाद्धी, चोरी गै कीती, कम्म मेरा खाल्ली।" ते उन्नै आखेआ, "बच्चे?" उन्नै आखेआ, "बच्चे, हुन गुरु जाना, मेरे बस दी गल्ल ऐ।" घर आह्ली लगी आखन, "इ'यां कम्म कर, तू इक चोरी करी लै, कोई बड्डा जेहा घर भन्नी लै, अग्गें ते तुगी ऐब हे कि बच्चे पलदे रौह्ङन, अग्गूं दा नेईं करेआं।" आखन लगा, "गुरु से झूठ, मित्र से चोरी, या निर्धन या कोढ़ी।" मेरे गुरु ने एह् बी शब्द आखेआ हा, जेह्ड़ा गुरु कन्नै झूठ मारै, मित्र कन्नै चोरी करै, अगले जन्म बिच जां कोढ़ पौंदा उसी ते जां गरीब घर जन्म होंदा। कोढ़िया, जां निर्धन जां कोढ़िया। ते मी ना गरीब घर जन्म लैना चांह्दा ते ना कोढ़ पाना चांह्दा। मी गुरु कन्नै सच्च गै बोलना, मी निं चोरी करनी। में नाम लेई आया। घर आह्ली आखन लगी, फिर? आखन लगी, "जा गुरु गी पुच्छी आ, इक चोरी करने दा हुक्म दे।" आखन लगा, "एह् कम्म करी सकदा।" गेआ, जाइयै गुरु गी दबांदा रेहा, दबांदा रेहा, मता चिर दबांदा रेहा ते गुरु बोलेआ, "बच्चू, केह् गल्ल ऐ? छोड़ी ओड़ सौ, तू की दबाई जा रहा?" आखन लगा, "गुरु जी, गल्ल करनी कोई, पर हिम्मत निं पवा दी।" ओह् आखन लगा, "कर जेह्ड़ी करनी ऐ।" आखन लगा, "चोरी करने दा आर्डर देओ।" गुरु आखन लगा, "परसों तू गै चेला बनाया, तुगी मना कीता चोरी निं करेआं, तू आखना चोरी दा आर्डर दे। जे चोरी करनी ते मिगी कैह्ली पुच्छना ऐ, तू करी लैनी।" आखन लगा, "गुरु जी, तुसें उसलै एह् बी आखेआ हा ना कि गुरु से झूठ, मित्र से चोरी, जा निर्धन जा कोढ़ी। अगले जन्म बिच जेह्ड़ा मरने दे बाद जन्म होना, जां कोढ़ पौंदा अगले जन्म च, कोढ़ बी बड़ी बड्डी चीज ऐ, जेह्ड़ा पेई जा सारी उम्र। ते निर्धन घर, गरीब घर कुतै जन्म होई जा, ओह् बी नरक ऐ सारी उम्र। मी दोए गल्लां निं चाहिदियां, इस करियै मी पुच्छना।" गुरु पहुंचे दा हा, गुरु मुस्कराया, "चेला मेरा किन्ना साफ हिरदे दा सच्चा सुच्चा बंदा ऐ।" आखन लगा, "फिर कदें संत ते गुरु बी आखदे चोरी करने आह्ला, पर जा, मी तुगी आर्डर दिन्ना चोरी करने दा। चोरी करेआं, ना गरीब घर करेआं ते ना गै अमीर घर करेआं।" ते उन्नै आखेआ, "करनी कुत्थै ऐ? ना गरीब करेआं, ना अमीर करेआं, चोरी कुत्थै करनी?" आखन लगा, "बादशाह दा घर जाइयै, बादशाह दा घर सन्न ला जाइयै, जे गुरु बनाइयै चोरी करनी ते फिर निक्का घर की करना? जा बादशाह सन्न ला, ते जे पकड़ोई जागा ते सच्च दस्सी।" ते चोर बोलेआ, आखा, "गुरु जी, चोरै दी ते बोटी बोटी करी ओड़े, सच्च नहीं दसदा, ते जे मैं सच्च दस्सेआ ते फसी गेआ।" आखन लगा, "फिर मेरी गल्ल दा, चोरी करने गी कदें संत भी कोई नहीं आखदा, मियां इक चीज चोरी करने आह्ला आखेआ।" गुरु परीक्षा करा दे, "जा, जे पकड़ोई जागा ते सच्च दस्सी दे।" आखन लगा, "मंजूर है गुरु जी, पकड़ोग ते तां गै सच्च दस्सना, जे पकड़ोया गै नहीं ते फिर चोरी करियै आखा ठीक है।" तरकालें बेल्लै घर आह्ली गी जाइयै आखदा ऐ, "मन्नी गेआ गुरु चोरी करने आह्ला, पर भली लोकें बादशाह दे घर सन्न लानी ऐ, जे लग्गी गेई सन्न, साढ़े पोतरे बी अग्गें खड्डे रौह्ङन, तां बी निं मुक्कन लगे, में इन्ना माल आदमी।" घर आह्ली बड़ी खुश। पर इक गल्ल ही, गुरु ने आखेआ, "जे फड़कोई जागा ते सच्च दस्सी ओड़ेआं, में चोर, मी गिरी।" उन्नै आखेआ, "जे पकड़ोई गेआ ते फिर ते फांसी बी होई जानी ऐ।" आखना, "होई जा ते होई जा फांसी, केह् पता नेईं गै पकड़ोआं, कोई जरूरी ऐ, जिसदा निं पकड़ोआ।" तरकालें बेल्लै कंबल लेआ, बादशाह ने मैह्लें जाइयै हेड़ लाई लेई, जाइयै हेड़ लाइयै कंधा कन्नै लग्गी गेआ। शैह्रै च चोरियां बड़ियां होआ दियां हां, राजा आपे पैह्रा देआ करदा। राजे ने बी कंबला दी बुक्कल मारी दी, तलवार लेई दी, ओह् बी अपने मैह्लें दे दुआले राखी करा। राजे दी नजर पेई गेई, भी गंदा ना बंदा लग्गे। राजे ने आवाज मारी, आखना, "कौन है तू?" सोचन लगा, "होई, जे झूठ मारना ते गुरु कोला गेआ, ते चोरी अजें कीती बी नहीं, ते राजे दा अग्गें चढ़ी आए, ते चोरा दा अग्गें चढ़ी आए, बंसी चढ़ी आए, पता नहीं कौन है।" राजे ने फिर पुच्छेआ, "ओ तू बोला दा नहीं, कौन है तू?" आखन लगा, "चोर आं।" "कि'यां आए?" उन्नै आखेआ, "राजे दे मैह्ले अज्ज सन लानी।" ओह् राजा हैरान होई गेआ कि कनेहा चोर ऐ एह्, जेह्ड़ा आखा मी चोर आं, राजे दे मैह्ले सन लानी। चोर बोलेआ, आखदा, "तू कौन है?" चोरै ने सोचेआ, "एह् बी चोर गै लगदा।" आखदा, "तू कौन है?" राजा आखना, एह्दी परीक्षा करना, आखा, "में बी चोर आं।" "तू कि'यां आया?" आखा, "में बी राजे मैह्ले सन लानी।" आखदा, "आ दोए भ्राऽ रलियै लाई लैने आं।" आखन लगा, "चंगा।" राजे ने आखेआ, "तू उप्पर जागा ते मी ख'ल्ल राखी रक्खना, पैह्रा देना, ते तू रस्सा सुट्ट ते उप्पर चढ़।" आखन लगा, "जि'यां तेरी मर्जी ऐ, जे तू जाना उप्पर ते तू जा।" चोर बोलेआ, आखन लगा, "कदें चोरी कीती ऐ तू? किन्ना क बड्डा चोर ऐ तू?" ओह् आखा दा, "में अनजान आं, में निक्की मुट्टियां चोरियां करना।" आखा दा, "फिर तू नहीं उप्पर जा, में जन्ना, मिगी पूरा भेत ऐ कि खजाना कुत्थै ऐ।" आखना, "ठीक ऐ।" राजे ने तलवार लेई, ख'ल्ल खड़ोते दा, आखा, "वाह, चोरा नेहा चोर नहीं दिक्खेआ।" ते चोर आखा, "हे गुरुदेव, किरपा करो, जेह्ड़े सिपाही खड़ोते दे, एह् सेई जान।" गुरु गी याद कीता, परमात्मा दा ध्यान कीता, सच्चे गै सिपाही जेह्ड़े पैह्‌रे पर खड़ोते दे सेई। अंदर गया, आखदा, "वाह जी वाह, मेरा गुरु पहुंचे, ते क्या ही किरपा होई, कोई संसार पेदा उप्पर।" ताला तोड़ेआ इक कमरे दा, ओह्दे अंदर ट्रंक है, ट्रंकै विच चार लाल पेदे, इक लाल दी कीमत लक्खां करोड़ां रपेऽ होंदी। चार लाल राजे दे पेदे ट्रंक विच, ओह्दा ताला तोड़ेआ, बड़ा खुश होया, आखा, "हुन बच्चे सारी उम्र खंदे रौह्ङन, एह् नहीं मुकदे।" ते मती चोरी केह् करनी करियै बड़े लै गे। जिसलै चुक्कन लगा ते त्रै चुक्के, आखा दा, "गुरु बनाए दा ऐ, ते गुरु आह्ले च ते बेगुरे च फर्क होंदा, भामें चोर गै आं, इक नहीं लेना, इक रौह्न दे, पूरी चोरी नहीं करनी।" इक लाल छड्डी ओड़ेआ, त्रै लेइयै ढली गेआ थल्लै। राजा पुछदा, "आंदा ई किश?" आखा दा, "आंदा।" "केह् आंदा?" आखा, "लाल आंदे त्रै।" राजे गी पता हा। राजा आखा, "लाल उत्थै त्रै गै हे।" ते चोर बोलेआ, आखा, "चार हे।" राजे ने आखेआ, "सच्च गै चार। तू इक की छड्डी आया?" आखन लगा, "भ्रा, गल्ल इ'यां ऐ, मी आ तौले दा गुरु बनाए दा, ते मेरे मन च आई गेई दया। गुरु आह्ले च ते बेगुरे च फर्क होंदा ऐ। चोर भामें आं, मेरी लास्ट चोरी ऐ, ओह् बी गुरु दे हुक्म कन्नै करां।" चोरै गी आखन लगा, "राजा, में अग्गूं दा नहो करना, लास्ट चोरी ऐ, ओह् बी गुरु दा हुक्म लेइयै आए दा, ते मी इक लाल छड्डी आया, एह् त्रै थोड़े न, डेढ़ डेढ़ लेई लैने, तूं बी मौजां मार, में बी मौजां मारना।" राजा बोलेआ, "ठीक ऐ, पर इ'यां कम्म कर, मी इक लैना ऐ, दो नहीं लैने, डेढ़ नहीं लैना।" "की नहीं लैना?" आखा दा, "तू मौती दा मूंह चढ़े दा उप्पर गेदा नहीं, तू दो लेई जा, मिगी इक देई।" आखन लगा, "मिगी दो नहीं लेने, जेह्ड़ा पराया धन खाना ऐ, ओह् नहीं ओह् पचदा, ते मी अद्ध तेरे कन्नै कीते दा अद्ध गै लै, डेढ़ गै लै।" राजा आखन लगा, "वाह, झूठा।" राजा आखन लगा, "फिर मी दो, डेढ़ मी नहीं लैना।" आखा, "नहीं लैना, मेरी तेरी भाईवाली खत्म। लेई ओड़ा इब्बी कना, मी त्रै अद्ध मुड़ी छड्डी ओड़ना, मी कल चोरी करी लै, मुड़ी वापस छड्डी ओड़नी। नहीं भाईवाली नहीं भी तेरे कन्नै। जे तू अद्ध नहीं लैना, ते अज्ज आह्ली चोरी गै मिस ऐ, मी मुड़ी छड्डी ओड़ना उप्पर, कल कर लैनी चोरी।" राजे ने आखेआ, "चल फिर अद्धा अद्धा करी गै लै, डेढ़ डेढ़।" लेई लेआ डेढ़ डेढ़ लाल। राजा भी मतेहान लैंदा। राजे ने बोझे दा डायरी कड्ढी ते आखन लगा, "अपना नांऽ लखा, मिगी पता तू सच्चा बंदा ऐ, तेरियें गल्लें लगदा ऐ, नांऽ स्हेई गै लखायां।" आखदा, "मेरा नांऽ दिलबर चोर ऐ।" आखा, "रौह्ना कुत्थै?" आखदा, "इस आह्ली बाड़ च रौह्ना, 12 च, जित्थै राजे दा मैह्ल ऐ, राजे दा मैह्ल चोरी कीती, इस्सै गली च रौह्ना।" राजे ने आखेआ, "अच्छा, इन्ने नंबर मेरा घर ऐ।" उन्नै लिखी लिया राजे ने। राजा जाइयै सेई गेआ। 1 बजे दा रातीं टैम हा चोरी करने दा। चोर बी घरै गी उठी गेआ, घरै आह्ली गी जाइयै सनाया, "बड़िये लोके, इक भाईवाल अज्ज होर रली गेआ मेरे कन्नै, भ्राऽ चोर।" द'ऊं जने रलियै कीती, त्रै लाल हे ते डेढ़ डेढ़ लेई लेआ। इब्बी बड़ा ऐ। घरै आह्ली बड़ी खुश होई, ते इब्बी लक्खें रपेऽ दा। हून निं भुक्खे मरदे, तूं अग्गुआं नेईं चोरी करेआं। सेई गेआ। जि'यां सपाहियें गी जाग आई, उ'नें रौला पाया कि स'ञ लग्गी। उ'नें अपने अफसर गी सनाया, उ'न्नै वजीर गी सनाया। वजीर राजे कोल गेआ, "राजा, मैह्लें स'ञ लग्गी।" राजा सुत्ते दा मजे च। राजा आखन लगा, "जा वजीर, दिक्ख जाइयै केह् गेआ।" उ'न्नै आखेआ, "वजीर गी बी परखी लैन्ने आं।" वजीर गेआ, उ'न्नै सपाहियें गी बाह्र खलारेआ, आपे अंदर गेआ, ट्रंक खोह्लेआ, ओह्दे बिच इक लाल पेदा। वजीर आखदा, "चोर तौला कन्नै उठी गेआ, इक लाल रेही गेआ। एह् में लेई जन्ना घरा, एह् में अमीर होई जन्ना।" ओह् वजीर ने बोझा पाई लेआ। ते आनियै राजे गी सनाया, "राजा, जेह्ड़े फलाने नंबर कमरे दे बिच ट्रंक च चार लाल हे, चोर चारे लाल लेई गे।" उ'न्नै आखेआ, "चोरी ते चोरै नांऽ लग्गनी।" राजे ने वजीर अल्ल होइयै दिक्खेआ, आखेआ, "कोई गल्ल निं, लेई गेआ ते लेन दे, गप्प मी सेई दे। बड़ी रात ऐ, बडलै दे।" वजीर बी बड़ा खुश, ते लाल दा टांका लग्गी। सवेरै 8 बजे दरबार लग्गा। राजा जि'यां सिंहासन पर बैठा, उ'न्नै आखेआ, "12 नंबर गली च इन्ने नंबर घर दिलबर नांऽ दा चोर ऐ, उसी पकड़ी लैओ।" जिसलै सपाही गे, दिलबर चोर आखदा, "रातीं कुसै ने पकड़ेआ नेईं, इ'नें की कुत्थुआं आई गे, इ'नें कि'यां पता लग्गा?" घरै आह्ली आखन लगी, "तुस दो जने हे ते तूं आखना पकड़ोए गै नेईं, चोरी बी घर आई गेई समान, ते एह् कि'यां आई गे?" आखन लगा, "एह् पता निं मिगी कि'यां आई गे, हून जां ते फांसी होई जानी ऐ, हून ते बची निं सकदा। जे झूठ मारग में नेईं ते गुरु कोला गेआ, ते जेकर में झूठ नेईं मारदा, सच्च दस्सना, ते ओह् राजे ने फांसी देई ओड़नी। हून ते परीक्षा बड़ी ऐ लोकें, की करगा?" सपाही बाह्र खड़ोते, "चल साढ़े कन्नै, तूं सलाह करा घरै आह्ली कन्नै।" आखन लगा, "में सच्च दस्सी ओड़ना, में चली जाना ऐ फांसी, पर एह् लोकें में झूठ निं मारना।" चली गे। राजे दा जाइयै पेश कीता। राजे ने पुच्छेआ, "ओह् कौन ई तूं?" आखा, "चोर।" आखदा, "मेरे मैह्लें स'ञ तूं लाई ऐ?" आखदा, "हां जी।" उ'न्नै आखेआ, "केह् आंदा?" आखदा, "लाल हे चार ट्रंक च ते त्रै आंदे हे।" उ'न्नै आखेआ, "कल्ला गै है जां कोई होर बी ऐ हा?" चोर बोलेआ, "नेईं जी, में ते घरा कल्ला आया, इक इत्थूं रली गेआ। ओह् बी चोरी करन आया हा भ्राऽ, ते अस दौनें रलियै कीती।" राजा बोलेआ, "दूआ चोर बी पेश कर, फिर में सजा देगी।" आखदा, "जी, उ'न्नै अपना मूंह गै निं दस्सेआ। ओह् कपड़ा गै नेहा लाल, कम्बल गै नेहा लाल, जेह्ड़ा दूआ चोर ओह् ऐ राजा। ओह् गल्लां करा दा हा, मेरा ते उ'न्नै ड्रैस लेई लेआ, पर अपना निं दित्ता। ओह् मिगी चोर गी नेईं जानदा।" ते आखन लगा, "फिर तुगी फांसी देई ओड़नी ऐ, लाल तूं चुराए दे न?" आखा, "हां, चुराए दे न।" "दूआ पेश कर।" उ'न्नै आखेआ, "दूआ कुत्थूं पेश करां? ना ओह्दा पता मिगी, ना ड्रैस, ना शकल जानदा।" राजा आखन लगा, "इ'यां में तुगी छोड़ना निं जिन्ने चिर दूआ निं पेश होआ।" राजा गल्लां करदे करदे ओह् चोर ओह्दियें गल्लें अ'ल्ल बाज दी पंछान करै, ते बाज इ'यै नेही ही जनेही राजा बोलदा। हून राजे गी चोर कि'यां आखां? ते फिर मनै सोचेआ, मौत ते सामनै गै भाई, फांसी ते चढ़नी चढ़नी ऐ, ते चोर आखदे बी की फर्क ऐ। आखन लगा, "राजा, मुड़ी बाज मार हां, जेह्ड़ी पैह्ली बाज मारी ही।" राजे ने उ'ऐ बाज मारी जेह्ड़ी पैह्ली मारी। "ओह् कौन ई तूं गंदा इन्ना लग्गे दा?" ओह् चोरै ने ध्रोइयै गौर कीता, उ'न्नै आखेआ, "इ'यै लेई बाज ही।" आखन लगा, "कु'न हा दूआ?" झट्ट चोर बोलेआ, "राजा, भामें मार ते भामें छोड़, दूआ तूं है मेरे कोल।" राजा मुस्कुराया ते उठी बैठा। आखन लगा, "लाल किन्ने हे ट्रंक च होए?" आखा, "चार।" "त्रै आंदे हे ना तूं?" उ'न्नै आखेआ, "डेढ़ डेढ़ असें बंडेआ हा।" उ'न्नै आखेआ, "तूं दो नहा लै दा?" आखा दा, "आहो।" आखा दा, "भाई, डेढ़ डेढ़ लेआ असें।" उ'न्नै आखेआ, "चौथा कुत्थै गेआ?" ते चोर बोलेआ, "राजा, जेह्ड़ा चोरी आह्ला थां सारें कोला पैह्ला बंदा गेआ ना, ओह् चोर लेई गेआ, ओह् लाल।" राजे ने वजीर अ'ल्ल दिक्खेआ, "पर तूं बी भेजेआ हा?" वजीर ने आखेआ, "एह् ते भ्राऽ निकली गे, हून ते सिद्धा भ्राऽ लग्गी गेआ।" वजीर बोलेआ, "महाराज, ओह् मी लेई गेआ लाल कां।" "तूं केह् लेई गेआ?" "में आखेआ भई चोरी चोरै दा नांऽ लग्गनी ऐ, में सारा माल लेई गेआ। इक लाल चोरै आखेआ तौला कन्नै रेही गेदा ऐ, ते एह् मी लेई जंदा घर, में बी अमीर होई जन्ना।" राजे ने आखेआ, "हून फेर मेरा हुकम बी सुन लै।" वजीर होंदा ऐ, जि'यां घरै आह्ली होंदी ना, ते घरै दा पति होंदा ऐ, ओह्दा ओह् रुतबा होंदा विश्वास पात्र। ते जेह्ड़ा मित्तर होंदा, वजीर होंदा राजे दा, राजा ओह् बी विश्वास पात्र रखदा ऐ, मेरा मित्तर ऐ। तूं मेरा विश्वास तोड़ी ओड़ेआ ऐ। तेरे कोला एह् चोर चंगा जेह्ड़ा सच्च बोलदा ऐ। आखन लगा, "अज्ज कोला लग्गियै बंगला खाली करी ओड़, तेरी वजीरी बर्खास्त कीती, फांसी दी सजा में तुगी दिंदा नेईं, पर जा, अज्ज कोला लग्गियै तूं मेरा वजीर नेईं, ते बंगला खाली कर।" ते चोरै गी आखन लगा, "जा, बाल बच्चा लेई जा, भावें तूं अनपढ़ ते चोर ही, तेरे उप्पर मिगी विश्वास होई गेआ, तूं वजीरी करगा, तुगी सलाह सूत्र देगा, जा, बाल बच्चा लेई जा।" गुरु आखदा, "धन्न गुरु दी माया ऐ, सच्च बोलेआ, गुरु दे वचनें दा पालन कीता।" एह् गुरु दी लीला ही कि मरने दी बाजी लांदा नेईं लांदा। ते उस्सै बेल्लै उन्नै फैसला करी लेआ चोर ने। उन्नै आखेआ, "एह् धन बिछ की बेलड़ी, गुरु अमृत की खान, शीश दित्ते जे गुरु मिले, तां बी सस्ता जाना।" जल्दी जिंद ते जा गुरु दे नाम पर। ओह् वजीर बनेआ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय, सर्व संतों की जय।